अॼु देश आज़ादीअ जे अमृत महोत्सव जे पंजहतरि साल खे असां मल्हाए रहिया आहियूं भारत कहिड़ो भारत हुजे इन जी कल्पना अॼु ॻोठनि में रहण वारा उन्हनि माण्हुनि खां पुछो जेके पुश्त दर पुश्त हिक ई मिल्कियत पुष्टैनी मिल्कियत में रही रहिया आहिनि घरनि में पर उन्हनि खे पंहिंजे घर जो मालिकियत जो हक़ु पूरी तरह सां न मिलियो आहे पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदीअ जी सोच पंचायती राज दिवस चोवीह अप्रैल ॿ हज़ार वीह ते हिकु स्वामित्व योजिना जी शुरूआति कई ऐं इन योजिना जे तहत अॼु देश में उन्हनि माण्हुनि जो सुपिनो जेको सालनि खां न थियो हुयो ड्रोन सां उन पूरी तस्वीर ठाहे करे राज्य सरकार सां गॾु ई सम्पति कार्ड जो हक़ु मिलियो रुॻो हक़ु न मिलियो पर उहो हिकु मील जो पत्थरु साबित थियो जीवन में उहो मील जो पथरु शहर में रहण वारा असांजी घर जाइदाद असांजो हुजे हा ऐं बैंक बि उन ते कर्ज़ु ॾे हा पर ॻोठ में मुंहिंजो घरु त हुजे हा पर बैंक उन ते कर्ज़ु न ॾे हा जॾहिं ई सम्पति कार्ड जॾहिं राज्य सरकार ऐं केंद्र सरकार ॿिन्हीनि जे सहकार सां असांखे मिलंदो तॾहिं बैंक बि असांखे हाणे कर्ज़ु ॾियण लाइ तयारु आहे मां चयो त नरेंद्र मोदीअ जी सोच जे करे हाणे माण्हुनि खे स्वामित्व ई मालकाना हक़ जो फ़ाइदो मिलणु लॻो आहे ॻोठ जा माण्हू पंचायतुनि जे अंदरि पंहिंजे घरनि जा झगड़ा फसाद हूंदा हुया जाइदाद जी तकरार खे खणी करे हाणे उहे बंदि थी विया आहिनि जिते उन्हनि खे ई मालकाना हक़ु मिलियो आहे हाणे पंचायतुनि دخل दख़ल अंदाज़ीअ जी घुर्ज कोन आहे हाणे उन्हनि जी ज़िंदगीअ में हिकु नई रोशनी आई आहे ई सम्पति कार्ड ॾेखारे करे बैंकुनि मां कर्ज़ु वठी रहिया हक़ सां गॾु पंहिंजी जाइदाद खे परिमार्जित करे रहिया पंहिंजी जाइदाद खे पंहिंजे ढंग सां सजाए रहिया आहिनि इहा हिकु नई सोच सां गॾु ज़िंदगीअ में हिकु नई शुरूआति करण जो मौको मिलियो आहे स्वामित्व योजना आई त ड्रोन जो इस्तेमालु थियो अॼु देश में एविएशन डिपार्टमेंट टिनि ॾींहनि जी ड्रोन जी प्रदर्शनी बि लॻाई ऐं ॾेखारण जो कमु कयो इहो जो तकनीकी आहे कोर्स जेको कॉन्टिन्यूअस ऑपरेटिंग रेफ्रेंस स्टेशन यानी कोर्स जे ज़रिए सरकार पंहिंजी जाइदाद जे हक़नि जो रिकॉड पंहिंजी डिजिटल मैपिंग जो वॾो कदम स्वामित्व योजना जे तहत शुरू कयो करु आहे पंचायतुनि में मौसमु महकमे सां गॾु मिली करे हिकु ऐप बि तयारु करण जी ॻाल्हि ॿोल थींदी जेको हाणे रेडियो ऐं वग़ैरह जे बदिले पंहिंजे ई पंचायत में हिकु ऐप जे ज़रिए मौसम जी तफ़सील बि ईंदी जेके ॻोठनि में रहण वारा माण्हू आहिनि उन्हनि जी ज़िंदगीअ में हिकु वॾी तबदीली ईंदी स्वामित्व रुॻो उन्हनि जे हक़ खे ई न ग़रीबनि खे हिकु न्याउ बि ॾियारण जो रस्तो हूंदो छो त माण्हू हर कंहिं शइ सां इनकार करे था सघनि पर स्वामित्व जे तहत ई डिजिटल जेको सम्पति कार्ड उन्हनि खे मिलंदो उन्हीअ खां न इनकार करे था सघनि त नई शुरूआति इन में थींदी सर्विस सेक्टर अॼु जो ड्रोन ज़रिए कंहिंखे दवा पहुचाइणी आहे त उहो उन जे घर ताईं हिकदमि हुन जे दर ताईं पहुची वेंदी छो त इहो छो त इहो डेटा हिकु एतिरो वॾो डेटा हूंदो इहो देश जे अंदर हिकु नए रोज़गार खे बि पैदा कंदो स्वामित्व योजना पहुचाइण जो असां लक्ष्य भी तय कयो है त असां इनखे अमृत महोत्सव जे मौक़े ते असां देश जे हर गोठ ताईं पहुचण जी कार्यवाई करे रहिया आहियूं ए स्वामित्व के खणी करे परेशान न थियो कंहिंखे डिॼण जी घुर्ज न आहे इहो स्वामित्व तव्हांजी जिंदगी में पारदर्शिता आणींदो तव्हांजी जिंदगी में ख़ुशहाली खणी ईंदो मोदीअ जो सुपिनो है गोठ हुजे तकरार बिना ऐं तकरार बिना रहण लाइ इन स्वामित्व खां वॾो ॿियो कोई उपाव न थींदो जंहिंसां जंहिंसां तकरारु न थिए वेझो ई चोवीह अप्रैल ॿ हज़ार ॿावीह ते मोदीअ जम्मू कश्मीर में जो स्वामित्व खे खणी माण्हुनि खे ई कार्ड ॾिनो ज़मीन जो ई कार्ड ॾिनो इहो बि तकनीकी आहे मां सम्झा थो त अॼु देश जे देश में हर को इन जी साराह थो करे दुनिया में मां इन को बहस नथो कयां पर दुनिया में इहा पहल भारत इहा पहल भारत में त हैरान करण वारी पहल आहे अचो असां सभु मिली करे मोदीअ ॻोठनि जी ख़ुशहालीअ जो जेको सुपिनो ॾिठो आहे स्वामित्व जे ज़रिए ई डिजिटल जेको कार्ड इन जे ज़रिए हिकु ख़ुशहालु ॻोठु हिकु रोज़गारु वारो ॻोठु हिकु तकरारु बिना ॻोठु उन ॻोठ जी कल्पना कयूं ऐं इहो स्वामित पंहिंजो पाण में हिन देश में हिकु मिसालु पेश कंदो ऐं करे रहियो आहे